तो बंद करो अंकल। Check that. Wicked. दिल मेरा पागल है जाना, इसको तुम बहला दो। दिल में क्यों हलचल है जाना, मुझको तुम समझा दो। महका जो आंचल है जाना, इसको तुम लहरा दो। जुल्फ जो बादल है जाना, मुझ पे तुम बरसा दो। Check that. Like that. जाना लेके जाया है तेरा ये दीवाना, जाना तुझ पे मिट जाएगा तेरा ये परवाना। जाना मेरे दिल में क्या है तूने ये ना जाना, जाना तुझको याद आएगा मेरा ये अफसाना। देखो प्यारे ये नजारे, ये दीवाने, ये परवाने हैं इश्क में कैसे गुम। हाय तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहें, हो गया है कैसा ये कमाल क्या कहें। तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहें, हो गया है कैसा ये कमाल क्या कहें। Hi guys, so I hope you like this Bollywood routine. We try something different and fun. Do not forget to Like, share, and subscribe! okay, and also follow us on Instagram. The tags are given below. Bye. Bye.
ইয়া নাই আলিয়া নাই না কই গেছে কোথায় ডাক্তার সাহেব আজকে আসবে নাকি আজকে বলতে পারছি না ঠিক। আপনি কি এখানেই বসেন? জি